अरे, जय राम पुरुषोत्तम कका। अरे, जय राम, जय राम, जय राम। बहुत दिन में मुलाकात होत हे। हाँ, एक खेत डहार गे रहे हम, वही देख के आए। चलो, चाय पानी। चलो, चलो, चलो। अरे भाई। चाय वाय ला रहा। अउ कका, कोन तरफ से आत हस गा? खेत डहार गे रहे हम। बाकी सब बढ़िया? सब बढ़िया। पानी वानी ठीक है? ठीक हवा। अरे, अजय विजय नहीं दिखाय आजकल, कहाँ रहिथे? होगा नहीं दिखत जो अजय विजय हा, रोज मोर दुकान बतावत ही से वो हा, एक हफ्ता से वो नहीं आ। अरे, ओते आ गए गा, अजय विजय मन, शैतान के नाम ले हाजिर। आओ भाई। आओ, राम राम काका। बढ़िया काका। हाँ, बैठा, बैठा। आओ, सब बढ़िया ना? हाँ, सब बढ़िया है, मस्त है, हाँ। आओ भाई, बढ़िया। अरे अजय। कैसे काका? ये पंकज हा कहाँ है, नहीं दिखा रे? ते का बात ला बताबे, ओकर बिहाव होए तब ले हमर तरफ ला हिरक के नहीं निहारत हे। कैसे विजय भाई? सही कहत काका। अरे ऐसे कैसे हो जी जी? शादी हो गए तेकर मतलब तोर तक भुला जी जी। अरे का बताबे भाई? बताओ कि मत बताओ? बता, बता, खुल के बता। बता, बता, खुल के बता। बता, बता। ना, बता ना, का बात है का? देख भाई, हमरे दोस्त है, तुम बुराई करते मत कहियो। बतात हव कका, हमन पंकज ला बलाए जब जब जाथन दोनों भाई, हाँ। ओला घरे में नहीं पावन। कैसे जी? ओखर यहाँ बहुरिया मोबाइल में हंस हंस के गोठियाते रहिथे। हैं? का जाने का करता है? कैसे भाई? अरे खलखला, खलखला हंसत तो भीगे नहीं है। हाँ। हाँ। समझ नहीं है। ये भाई, अब जाने तब ना घरे में नहीं रहे वहाँ, पंकज है। तो लगा, खाली मोबाइल में का करते, कहाँ करते, समझ नहीं आए। ये अच्छा बात है। यार, तेन हिसाब से मोला कुछ गड़बड़ लगा। देखा रे बाबू हो, आजकल के बहू बेटी ला ककरो से नहीं गोठिया जा। नहीं कका, जेन हिसाब से इन मन कहत हे, रवैया ठीक नहीं लगत हे। ओ पंकज आ देख। अरे देख कका, ओ देख कका, पंकज आवत हे। पूछबे। पूछबे। अरे पंकज, आ बइठ। जय राम कका। जय राम, जय राम भाई। सब बढ़िया का? हाँ, बढ़िया, बढ़िया। ये पंकज। हाँ, कैसे कका? तोर बारे में का का सुनथों रे यार, अजय विजय मन का का गोठियात हे बहुरिया के बारे से। का गोठियात हे? अरे मोबाइल में फोन करत रहिथे रात दिन कहिके। अरे इखर बात कका, तहूँ भरोसा करथस। देखा? 4 साल हो गे हमके बिहाव लगत हे। समझे? तेकर सेती अब मोर बिहाव हो गे। तेकर सेती जलन में मन कहिथे गा, कुछ बात नहीं। हमन काबर जलबो भाई? मोला विश्वास नहीं है, अभी जाके देख ले। तुरंत जाके देख ले, मोबाइल में गोठियात नहीं पाबे, त मन ला आके बोल दे। देखबे सब्जी बर आए, सब्जी बर आए। हाँ। तुरंत घर जा। हाँ, जा। अभी देखा था, हाँ। और तुरंत अभी दूध के दूध, पानी के पानी हो जाएगा। ठीक है, ठीक है, जा। हाँ, हाँ। हाँ। देखबे तब। हेलो। हाँ, हेलो। हाँ रवि। का करत हस सुधा? कुछू नहीं करत हँव, एदे घरे में हवँ। त कोन कोन हे घर म? घर म अकेला हँव। अउ कहाँ चल दे हे? ओ ह मार्केट साइड गे हे सब्जी लाए बर। हाँ। बोल ना। कइसे नहीं आत हस त? अवइया रहेस ना तैं ह? ए, देख ना, काम बूता म टाइमे नहीं मिलत हे आए बर। बस, आए बर टाइम नहीं मिलत हे, त टाइम निकाल के आ ना। तो कब आऊँ? आजे आ जाऊँ? हाँ, ले ना, आजे आ जा। अभी आऊँ के 4 बजे आऊँ? अभी आबे तहो बन जही, 4 बजे आबे तहो बन जही। ले ठीक हे, त 4 बजे आऊँ। हाँ, ले ठीक हे, तो 4 बजे आहू। सुधा। हाँ। आगे जी बाजार ले? हाँ, आगे बाजार ले। अच्छा, सब्जी लाए? लाए हँव। ले, ठीक हे, त मैं जात हँव। पानी वानी ला। हाँ, हाँ। मैं उँखर बर फालतू गुसियात रहेंव। ओ टूरा मन ठीक कहत हे। ये सुधा ह अतका दिन हो गे बिहाव हो के आए, मोर संग अतका हंसी मजाक से बात नइ करे। लगथे एकर बिहाव के पहिली ककरो न ककरो साथ चक्कर हे। एला देखे लगही। सुधा। हाँ, ए लो जी पानी। सुधा। हाँ? मैं खेत डहर ले आत हँव। हाँ। चाय बना थोड़ा जल्दी कन, पी के जाहूँ खेत। हाँ, ले। है ना? हाँ, ठीक है। जा। हाँ। अउ 4 बजे, पता नहीं 4 बजे कोन अवइया हे। आज तो मैं काम म जाबे नइ करँव। समझ में आ जाही, आवत कोन हे 4 बजे। एक काम करबे। हाँ। ते ह खाना बना के रखबे, अउ मैं ह मुही ल देख के आवत हँव खेत डहर ले। ठीक हे? ते अइसन गुस्साए कस काबर एकदम मैं अरे, ते चुपचाप रहा, अपन काम ला कर, समझे? हाँ। हाँ, ज्यादा नाटक मत करे कर, अभी मोला अच्छा लगे। आज तो मैं छोड़बे नहीं करँव, चाहे कुछ भी हो जाए, पता करके। आज तो मैं खेत खार जाबे नहीं करँव, आज देख लेथँव आज। पंकज, अरे आ तो, आ तो, आ तो। कहाँ जात हस? खेत डहर जात रहेंव। कल कहेन तेन बात का हे? का होइस? सही होइस नहीं? हाँ यार, सही बात हे, कहा। तब कइसे हमरे बर मार लाठी बात हे, मारे ले आवत रहे। अब पता समझ में नहीं आथे का करँव तेन ह। देखत हँव का होथे तेन ह। अउ पूरा क्लियर अभी दिमाग म तो आधा आगे हवय, का होथे तेन ह। पूरा ही कइसे भैया? पूरा ही देख के रहिबे भैया। ठीक हे यार। कहाँ जात हस का? खेत तो जात हँव यार। ले ठीक हे, जा भैया, जा, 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 जा। मैं ह मुही पार के चक्कर म पड़े हँव, पता नहीं वो घर म का करत हे। वो साले चोर आ थोड़े गे घर में। साले ल खेत खार अपन जगह में, मैं भी आस पास में रहूँ आज। आज तो मोला पासना छोड़, आज पकड़ के रहूँ मैं। हेलो। हेलो। हाँ रवि, इहाँ कइसे नहीं आए 4 बजे? अरे वो दिन काम म बहुत ज्यादा हो गे रहिस हे, काम म फंस गे रहेंव सुधा। कतका इंतजार करे हँव, अउ तैं नहीं आए। ले ने दरी मैं आत हँव, 11 तारीख के दिन फिक्स हे, पक्का आहूँ वो दिन। 11 तारीख के? हाँ, कइसनो काम रही तेन ला वो दिन छोड़ के आहूँ 11 तारीख के, फिक्स हे एकदम। हाँ, तो सुन ना। हाँ। मोर बर अच्छा सा गिफ्ट ला लेबे, चिन्हा। हाँ, अइसे गिफ्ट लाहूँ हमर मया पीरित के, जेन हमेशा जिंदगी भर याद रही अउ जेन ला लोगन भी हमेशा याद रखही। जब तक तैं नहीं आबे, तब तक मैं खाना नहीं खाऊँ। जल्दी आबे, बतात हँव। हाँ, ठीक हे। कै बजे तक के आहूँ? 12 बजे तक के आहूँ मैं। हाँ, तो चाहे शाम तक, आज मैं खाना नहीं खाऊँ तो आए बता। तैं आबे तभे खाना खाऊँ। चल ना, मोर फिक्स हे, 11 तारीख के दिन मैं आहूँ। बहुत इंतजार करात हँव, जल्दी आबे। हाँ, ठीक, ठीक। हाँ। चला ना, नहा धो ला, फिर खाना खा ला। अभी तो मैं ऊपर में चढ़ के देखूंगा। ले मैं आके नहाहूँ, संगवारी मन थोड़ा बलात हे। फिर अभी चे आए हो, फिर कहाँ जाहू? खाना अरे मैं आत हँव भाई। ले, ठीक। गर्मी लगत हे, नहा लेते हैं। एकदम साफ पानी यार, नहर के चल ही हाँ, तंगड़े में मजा आ जाए। जा। जा। ए यार, अजय विजय। ए अजय विजय भाई। का हो गया पंकज? अरे बड़ समस्या हो गया यार। का समस्या हो गया? काला बताओं यार मैं। खराब। अरे आज के तारीख क्या? आज तो 11 तारीख है। 11 तारीख आवे नहीं? हाँ। अरे आजे आत हे यार वो साले चोर। कौन? कौन आत हे? अरे वही यार, जेन तुमन बतात रहे, सब सही निकल गए यार बात। हाँ, वो दिन तो टेम्पो धर के देवत रहे। अब पतियाई? अब पतियाए। का कर? चल छोड़ो यार वो बात। अरे नहान दे भैया, गर्मी लगा, गर्मी लगा भाई हमला। चलो थोड़ा सहयोग करो यार, मोला पकड़ना है यार, आज पकड़ के रहूँ मैं ओला आज। चल, आज दोस्त है, चल, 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 प्लीज भाई, चलो यार। चल। हाँ, चल, चल, चल। आज नहीं छोड़ा। नहीं छोड़ा। चलो भाई, तुहीच मन मोर सहयोग करहू यार, दोस्त दोस्त होथे यार, सही बात है, आज जाने में। टेला मार। हमला का करना? हाँ। आज मैं ओखर मजा। बिल्कुल, बिल्कुल। ठीक, चल, ठीक, चल। बहुत इंतजार कराए रवि, कतका अच्छा सुघर चिन्हा लाए हस, जिंदगी भर याद रही तोर चिन्हा। नन्नी, हमन केहेन नहीं भैया। पगला, मैं खाना नहीं खाए हँव, तोर आ रही तभेच खाहूँ, अइसे कहिके ना, देख, शाम के 6 बज गे, भूखे भूखे इंतजार करत रहे हँव। बहुत तो ये करथस ते इंतजार कराथस। रात दिन तो आते हैं। आप कैसे हमर बात ला नहीं पतियात? चल, चल। रवि! कैसे करथस गा भांटो? पगला गे हस का गा? कैसे करथे दीदी हा? 2-3 दिन हो गए रवि, कटर कटर करत हे। दिमाग उमाग चल गए का तोर? कैसे करथस भाई तैं? हैं? तैं हस रे साले। का तोला का हो गे गा भांटो? अरे काला बताओं यार मैं हा, ए तोर दीदी हे ना, 3-4 दिन हो गए, कहाँ फोन करथे, का बात करथे, भगवाने जाने भाई। अरे मोरे संग तो बात करत रहिस हे, आज रक्षाबंधन हे, 11 तारीख हे, मोला बलाए बर बोलत रहिस हे, मैं हे दे आज आए हँव। अच्छा, तोरे से बात करत रहिस हे? हाँ। त तैं बताते नहीं वो पगली। त तैं पूछते तब तो बतातेंव। वाह, त मैं हा टेंशन में हवँ त तोला समझ में आना चाहिए। मैं अपन भाई संग गोठियात रहूं, तैं नहीं पूछेस त मैं का करंव? तोर मनसा पाप तोरे तक रहा हे। कुछ भी सोच लेथस तैं हा। इही ल कहिथे मनसा पाप। चल, चलो, चलो। का का सोच रहे तैं हा भाई? अरे मैं काला बताओं यार। चलो भात खाबो, चलो, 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 चलो। चल, राखी ल बांधे तोर भाई ला। हाँ, हाँ, बांध दे। हाँ, चल, चल गा। जा। अरे, गलती होथे यार, कैसे करबे, है ना? जा। त ध्यान मत देबे बात ला। खाना खाबो घर में। चल। का बनाए तोर भाई बर तब? कैसे मोर भाई बर अच्छा अच्छा पकवान बनाए हँव घर में, ऐसे? चल। के बजे निकले रहे रवि? मैं निकले बर तो 10 बजे के निकले रहे हँव भांटो, लेकिन समस्या आ गइस बीच में, टाइम हो गे ओकरे सेती मोला आए म। कैसे करबे? भाई बहनी के प्रेम हे, है ना?